আছে দেখছো, কিছুই জানে না এখন। বাবা उसको ठीक से বাবা पहुंच गया तो ইস রাম লোলায়া কি করছে হাতটা রে चुप করে হট। এই মুঠ কাছুয়া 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 কাটুয়া কাছুয়া আচ্ছা এই যে, কাছুয়া ছিল কি রে হ্যাঁ ইস, হাত একেবারে গৌরঙ্গ দেব। बोलिया कान्हे जे केने के बोलिया हट আলে আলে কি কান্ডু করো তো, তুমি ভিডিও করো না এমনি ধরে থাকলে কি বাবা কি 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 हट अरे अभी नहीं रोता है ना पहले जैसा पहले देखिए ना रोए है से पराठा आराम से एहन आराम मालिश के कर देते अहाँ के जाति करते आराम वाला আরে বউ পছন্দ হয়েছে ওই জন্যই কান্দে না बाड़ी मानुष के पसंद कर बोली थी এই বউ নিলে লাভ আছে নিমকি পাইব খাইতে খুরমা সব ফ্রিতে कोई निमकी ले लाते ওই আমি আনছি तो रातों को जो नींद आते छे तो निये गेले काल के तो केला लो आए छी मेरा दोस्त लगा নিয়ে আইছি আমি কইছি তো কইয়া দিত তোমারে কই নাই हम नहीं ना रही घर मन था था थोड़ा जरे अरे पुआ निमकी या एगो खुरमा आई थी जी आ तो मामा হুম হুম 3 नंबर मामा मामा बड़ी आधा के जी ओकरा घरे दो काल के दे गेली साँझ কালকে দিয়া গেছ हाँ तोरो ला लोग आवे थे तो के नहीं ले जा जो দেখো सुन में आ শুনতেছে দেখো जा जा भी मां लगे जा মন দিয়া শুনে हाँ आई हम बाजार जो देखो सामान तोरा बेटा ला ले लेबो भैंस के वो पत्थर खली ओरिया के रखी का ऐसे जाके पत्थर होता ना तो इधर भैंस के खियाबी ना ओकर देखै बस सीधा है मायने में बाजार में নিয়ে আসবা তুমি हाँ ये बाजार में साथ आती है কেমন হাত পা ছড়ায় আছে। छड़ा ऐसे हाथ का छड़ा ऐसे हाथ छड़ा ऐसे এখন ওই যে 12:30 একটা অবধি ঘুম দিব স্নান কখন করাবা উঠার পরে নাহলে খেপে যেত তখন স্নান করে দেবে এখন ঘুমাবে এখন ঘুম দিব পুরা বাবু, এখন ঘুম দিবে, উঠার পরে চান। দাদু ভাই খুব আরাম না? ইস পাথর ধরো তো ইস ইস, খুব আরাম। ভর্তি যাও কি পড়তে যাও। কি भेलो কি भेलो হ্যালো हैं तेरा मारे छी कोन छी हां এই যে মামি কাপড় के কাপড় और बेटा का नाक सब कट हो गए
ये मुझ से तोहर बेटा देख ये